नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. कारवार अंकोला समुद्र किनाऱ्याची अभिवृद्धीसाठी बेगीच अनुदान मंजूर जातले. रुपाली नाईक. उत्तर कन्नड जिल्ह्यात रामनगरात कोर केबल चोरी प्रकरणात 6 आरोपी मालासकट अटक. होन्नावर तालुक्यात मुगवा बाळगदे वळणार मासळी भरले वाहन पलटी. उत्तर कन्नड जिल्ह्यात पेट्रोल दरवाढी विरुद्ध ताट वाजवून निषेध. कारवार कडवडात काळी नदीत मच्छीमारी बंधून धरले रुचकर मासळी. आतपळ्या सविस्तर खबरो. कारवार अंकोला समुद्र किनाऱ्याची अभिवृद्धीसाठी बेगीच अनुदान मंजूर जातले. शासकीय रुपाली नाईक. कारवार. काल मच्छीमारी आणि जलस्रोत मंत्री श्री एस अंगार हेमी उत्तर कन्नड जिल्ह्याच्या दौऱ्याचेर असताना कारवार अंकोला क्षेत्राची शासकी रुपाली नाईक हेमी तेमका कारवारच्या माजाळी देवबाग बैतकोल भागाक समुद्र किनाऱ्याचो प्रदेश दाखवून अभिवृद्धीच्या कामाचो अंदाज खर्च जाता तितले बेगी मंजूर करची विनंती केली. मंत्र्यान माजाळीत बंदर निर्माणाच्या जाग्याचे परीक्षण केले. आवश्यक जाग्यावर समुद्र किनारा संरक्षक भिंत, बैतकोल बंदराचेर मूलभूत सौकर्य या अभिवृद्धीक 4 कोटी अंदाज खर्च जातलो म्हूण अंदाजपत्रक केल्ले तरी अजूनही ते आर्थिक खात्या कडच्यान पैसे मंजूर जाले ना म्हूण मंत्र्याला नदरेक शासकीन हाण दिले. तेन्ना ते ताबडतोब मंजुरी करता अशें ह्या सांगार मी भरोस दिलो. माजाळी बंदर निर्माणाक 228 कोटी रुपये अनुदानाची मंत्रिमंडळात शिफारस करा आणि बेगी मंजूर करा असे शासकीय रुपाली नाईक हेमी सांगले. या वेळार बीजेपी पक्षाचे राज्य मच्छीमारी खात्याचे सहसंचालक, बंदर खात्याचे अधिकारी, मच्छीमारी मुखंड आणि इतर हजर आशिल्ले. ಅದರ ಮೇಲೆ ಈ ಅಲೈನ್ಮೆಂಟ್ ಸರಿ ಇದೆ ಅಂತ ಸ್ಟಡಿ ಮಾಡಿ ಅದು ಆದಮೇಲೆ ಎ ರಿಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಎ ರಿಪೋರ್ಟ್ ಆಗಿ ಇದು ಸ್ವಲ್ಪ ಆ ಕಡೆ ಆಗಬೇಕು, ಇಲ್ಲಿ ಬೇಡ ಇದರಿಂದ ಮಾಡೋಣ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಸ್ವಲ್ಪ ದಿವಸ ಅಲ್ಲ. ಈಗ ಒಂದು ಈಗ ಇಲ್ಲಿಯ ಜನರು ಎಲ್ಲಿ ಈಗ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಉಂಟು ಇಟ್ಟುಕೊಳ್ಳಿ. ಹೌದು ಸರ್. ಈಗ ಅದು ಮೇಲೆ ಡಿಸೈಡ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಡಿಸೈಡ್ ಮಾಡಿ ಕವರ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಈ ಥರ ಪೇಪರ್ ಮಾಡಿ. होन्नावर तालुक्यात मुख्य बाळगद्दे वळणार मासळी भरलेली वाहन पलटी. होन्नावर तालुक्यात मुख्य बाळगद्दे वळणार मंगळवार दिवस सकाळी मासळी भरलेली वाहन पलटी जाऊन लाखांतर रुपयाचे नुकसान झाले. चालकाक किरकोळ मार लागलो जाल्यार सुदैवान कसली प्राणहानी जाऊ ना. या वर्साक होन्नावर तालुक्यात बाळगद्दे आणि वलियप्पन कट्टे हाजे मदले वळण जास्त अपघात जावचो जागो म्हण गुर्त केला. सूचना फलक लायल्यान सुद्धा चालक त्या सूचना फलकाक नजरअंदाज करून वाहन अतिवेगान चालयल्ल्यान असे वारंवार अपघात जाते असतात. मासळी आणि भाजी बन येईल वाहन चालकाक वेळेचेर पावचे अनिवार्य उरता हेही एक मुख्य कारण आसा. हे जे वळण आसा इंग्लिशांतल्या झेड अक्षरावरी आसा जाल्यार बी हिंगा वारंवार अपघात जावचे कारण कितें हेजे प्रामाणीकपणान अधिकारी लोकांन शोध काडूं जाय अशें स्थळी लोकांची मागणी आसा. गिरसप्पा घाटार ल्हान ल्हान बरीच वळणां आसात. ही सगळी वळणां वाहन चालक पार करून येतात जाल्यार बाळगद्दे वळणाचेर आयले नंतर असे अपघात घडतात. ताका लागून हो रस्तो तयार करतना कसलो दोष उरूं शकता अशें सार्वजनीक लोकांचें मत आसा. उत्तर कन्नड जिल्ह्यात पेट्रोल वाढीबद्दल ताट वाजवून आक्रोश. लॉकडाऊनच्या काळात केंद्र आणि राज्य सरकारान पेट्रोलाचे दर वाढवून जनसामान्याचेर अन्याय केला असा आरोप CPIM जिल्हा समिती कार्यदर्शी श्री शांताराम नाईक हेमी घरातल्यानच ताट वाजवून निषेध व्यक्त केलो. कोरोना लागून रैत, कार्मिक, कुली, आदिवासी असे सगळे तरेचे लोक संकटात असून या पेट्रोल वाढीत आणि हैराण जाला. हे जो आपण निषेध करता असे तेमी सांगले. लॉकडाऊना लागून भायर वचूंक मेळना म्हूण आपूण घरांतल्यानच CPIM जिल्हा समिती मार्फत
ताट वाजवून केंद्र आणि राज्य सरकाराविरुद्ध हो निषेध करता असे तेमी सांगले. सरकारान अरण्य भागात वास करून आशिल्ल्या आदिवासी, सिद्धी, गोंड, कुणबी, कुबरी, मराठी, गवळी, हालकी असल्या समाजाक विशेष पॅकेज देऊन 10 किलो तांदूळ आणि राशन किट दिवू जाय आणि प्रत्येकी कुटुंबाक 10,000 रुपये दिवू जाय असे शांताराम नाईक हेमी सरकाराक CPIM मार्फत विनंती केला. ಸಿರ್ಸಿಯಲ್ಲಿ ಪೆಟ್ರೋಲ್ ಬೆಲೆ 100ರ ಗಡಿ ದಾಟಿದೆ. ಕೇಂದ್ರ ಮತ್ತು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರದ ಒಂದು ಸಾರ್ವಜನಿಕ ಜನಸಾಮಾನ್ಯ ವಿರೋಧ ನೀತಿಯೇ ಇದಕ್ಕೆ ಕಾರಣವಾಗಿದೆ. ಮೂಲ ಬೆಲೆ ಪೆಟ್ರೋಲಿಗೆ 33 ರೂಪಾಯಿ ಆಗುತ್ತೆ. ಆದರೆ ಇವತ್ತು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ 36 ರೂಪಾಯಿಯಷ್ಟು ತೆರಿಗೆಯನ್ನು, ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ 35 ರೂಪಾಯಿ 25 ರೂಪಾಯಿಯಷ್ಟನ್ನು ತೆರಿಗೆಯನ್ನು ಹಾಕಿ ಇವತ್ತು 100ರ ಗಡಿಯನ್ನು ದಾಟಲಿಕ್ಕೆ ಕಾರಣವಾಗಿದೆ. ಇವತ್ತು ಎಲ್ಲಾ ದೇಶಗಳ ಪೆಟ್ರೋಲ್ ಡೀಸೆಲ್ ಮೇಲಿರುವ ತೆರಿಗೆ ಪ್ರಮಾಣವನ್ನು ನೋಡಿದ್ರೆ ಇಡೀ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಭಾರತದಲ್ಲಿ ಅತಿ ಹೆಚ್ಚು ತೆರಿಗೆಯನ್ನು ಹಾಕಿರುವಂತ ಪ್ರಮಾಣವನ್ನು ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಶೇಕಡ 260ರಷ್ಟು ತೆರಿಗೆಯನ್ನು ಹಾಕಿ ಇವತ್ತು 100ರ ಗಡಿಯನ್ನ ದಾಟಿರುವಂತ ಈ ಕ್ರಮದ ವಿರುದ್ಧ ಇವತ್ತು ಜಾಗಟೆನ ಬರೆದು ಕೇಂದ್ರ ಮತ್ತು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರದ ವಿರುದ್ಧ ಒಂದು ಜಾಗೃತಿ ಮೂಡಿಸಲಿಕ್ಕೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮತ್ತು ಅತಿ ಶೀಘ್ರದಲ್ಲಿ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಮತ್ತು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಗಳು ಎಕ್ಸೆಸ್ ತೆರಿಗೆಗಳನ್ನ ಕಡಿಮೆ ಮಾಡಬೇಕು, ಮತ್ತೆ ಸರಳವಾದ ಹಣಕಾಸಿನ ವ್ಯವಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಬೆಲೆಯಲ್ಲಿ ಈ ಪೆಟ್ರೋಲ್ ಮತ್ತು ಡೀಸೆಲ್ ಅನ್ನ ಮಾರಬೇಕು ಅಂತ ರಾಜ್ಯ ಮತ್ತು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಆಗ್ರಹವನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. उत्तर कन्नड जिल्ह्यात रामनगरात कोर केबल चोरी प्रकरणात आरोपीक मालासकट अटक. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या रामनगर पोलीस ठाण्याच्या व्याप्तीत केसरलोक रेल्वे स्टेशनालागी कोर केबल म्हळ्यार तांब्याचे वायर चोरी प्रकरणाचे पोलिसांन तपास करून 6 जाण आरोपीक अटक केली. अटक केल्ल्या आरोपी कडच्यान वायर जळोवन तांब्याची तार काडिली ताब्यात घेतली. चोरी केल्ले केबल 15 लाख रुपये किमतीचे असून आरोपीन वायर कडवून काडिली 470 किलो तांब्याची तार ताब्यात घेतली. आरोपी येल्लप्पा बसवण्णा कुप्पन्नवर हो रेल्वे कर्मचारी, अजय बबन कुप्पन्नवर, सोनू अनिल कंजरभट, जितेंद्र रमेश मस्ती, दीपक सूरज कंजरभट, जिग्नू मुन्सी कजरबेट. एक आरोपी सोड बाकीचे सगळे कुली कामगार असे कळलेला. रामनगर पोलीस ठाण्याच्या या यशस्वी कामगिरीबद्दल मान्य उत्तर कन्नड जिल्हा पोलीस अधीक्षक हेमी तेमगेली प्रशंसा केला. कारवार कडवरात मच्छीमारी बंदून धरले रुचकर मासळी. कारवार. सध्या लॉकडाऊनच्या काळात कारवारात मत्स्यप्रेमीक मासळी मेळची कमी झाला. ठराविक वेळात मासळी मेळची मुश्किल झाला. कारवारात मासळी मार्केट बंद आशिल्ल्यान रस्त्या बाजून काही लोक सकाळी मच्छी विक्री करतात, जाल्यार धाकटो होडेर मात्र नुस्तें मारिल्ल्यान विशेष नुस्त्याक कमी येता. ते सुद्धा समुद्रातले. न्हंयची मासळी मेळची क्वचितच. आज कारवारच्या कडवडात काळी न्हंयेत खूप प्रमाणात मच्छीमारे बंदून मासळी धरली आणि ती पळोवन मच्छीप्रेमील्या तोंडाक उदास सुटल्याशिवाय रावलें ना. तेमी धरिल्ली मासळी रुचकर जातीची असून पळोवनच काही लोकांक मनातच खुशी मानली. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 175 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. दिवसेंदिवस उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना पॉझिटिव्हिटी प्रमाण कमी जाते असा. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 175 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. कारवार 18, अंकोला 9, कुमटा 23, होन्नावर 16, भटकळ 16, शिरशी 46, सिद्धापूर 1, येल्लापूर 16, मुणगुड 8, हळियाळ 17 आणि जोयडा 5 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. तसेच 537 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 57, अंकोला 11, कुमटा 93, होन्नावर 36, भटकळ 46, शिरशी 79, सिद्धापूर 77, येल्लापूर 29, मुणगुड 62, हळियाळ 39 आणि जोयडा 8 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 48,218 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच
44,329 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 3,232 कोरोना रुग्ण उपचार घेतले आसात. तातूंत भितर 402 रुग्ण हॉस्पिटलांत आणि 2,830 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतले आसात. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 5 कोरोना रुग्णालय मरण झाले. होन्नावर 1, भटकळ 2, शिर्शी 1 आणि हळयाळ 1. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 657 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. घरात रवात, सुरक्षित रवात आणि कोरोनापासून दूर रवात. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.